तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो यार, हमर छत्तीसगढ़ में एक ठक ऐसे फिल्म बनत हावे जेन हा अभी तक बने नहीं है, लेकिन ये फिल्म ना हमर छत्तीसगढ़ के इतिहास ला बदले के दम रखथे। हाँ यार, और ये फिल्म के शूटिंग के बात करबे त वो तो अबूझमाड़ के एक घना जंगल में होत हावे, जिहाँ जाना मौत ला बुलावा देने के समान हावे। ये फिल्म में हमर मिट्टी, हमर जनजीवन के वो पहलू ला दिखाए जाही, जेला ना आज तक कोई फिल्म ह दिखाए नहीं। और सबसे बड़ी बात, ये फिल्म ला एक ऐसे जुनून के साथ बनाए जात हे कि पूछो मत। अब आप मन बोलो कि वो कैसे कहिके। तो देखो यार, ये फिल्म के शूटिंग एक ऐसे जगह में चलत हावे, जिहाँ ना तो ठीक से नेटवर्क हावे, ना बिजली के सुविधा हावे, ना तो कोई सेटअप हावे। ओकर बावजूद भी ये फिल्म ला ना रियल लोकेशन दिखाए के चक्कर में एक जुनून के साथ बनाए जात हावे, जो कि एक तरह से बहुत ही अच्छी बात है यार। हाँ यार, मैं बात करत हूँ अमलेश नागेश के 2026 में आने वाला ब्लॉकबस्टर मूवी दंड कुटुंब के, और ये मूवी के लिए ना मैं बहुत ही ज्यादा एक्साइटेड हूँ। तो चलो ये मूवी के कुछ चीज के बारे में फटाफट बात कर लेथन बिना कुछ देरी के। तो चलो स्टार्ट करते हैं। देखो यार, सबसे पहले बात करथन त ये मूवी में आप मन ला ना नकली कुछ भी देखे बर नहीं मिले। हाँ यार, अमलेश नागेश फैसला करे कि ना ये मूवी ला रियल दिखाए बर ना वो हा अबूझमाड़ के घना जंगल में जाके शूट करही, जिहाँ ना कोई सेटअप नहीं है, बल्कि एक घना जंगल हावे। अमलेश नागेश के टीम के मेहनत देखो यार, ओमन सुबह 5 बजे से शूटिंग स्टार्ट कर लेथे। कीचड़ और नेटवर्क के कनेक्टिविटी एकदम कम रथे और बिजली के तो सुविधा ही नहीं है। ये सब चीज समस्या के बावजूद भी ओमन ना वहाँ शूटिंग करत हावे। और सबसे बड़ी बात, अमलेश नागेश के जिद हावे कि ना ये मूवी में हर एक चीज ला रियल दिखाना है कहिके, ताकि जब भी हमन ये मूवी ला देखन ना, त हमन छत्तीसगढ़ के जंगल के धड़कन ला महसूस कर सकन। ये कोई डायरेक्टर नहीं हो यार, ये तो जुनूनी मिशन है। और तीसरा और सबसे बड़ी बात, और ये फिल्म सिर्फ एक फिल्म नहीं हो, ये हमर आवाज हवे। वो कैसे, आप मन ला बताता हूँ। देखो, ये फिल्म के सार ही हवे यार कि ना ये बस्तर और अबूझमाड़ के जनजीवन ऊपर आधारित हवे। ये में एक ऐसे युवा के कहानी दिखाए जाही, जेन ह ना अपन अस्तित्व अउ अपन जमीन के लिए संघर्ष करही। और सबसे बड़ी बात यार, ये मूवी के साथ ना आप मन ह एकदम ज्यादा रिलेट करो, काबर कि ये मूवी में हमर छत्तीसगढ़ के आदमी मन के आत्मसम्मान अउ संस्कृति के शक्ति ला दिखाए जाही। आप मन देखो कि हमर छत्तीसगढ़ के आदमी मन ना जड़ के साथ जुड़ के कैसे आगे बढ़थे ओला। सबसे खास बात, ये फिल्म में आप मन ला बस्तर के लोकल ग्रामीण देखे बर मिलही, मतलब ये फिल्म में पूरी तरह से माटी के खुशबू देखे बर मिलही। अउ ये फिल्म में ना आप मन ला अपनापन के गहरा एहसास घलोक होही। अउ चौथा बात, ये फिल्म ना हमर छत्तीसगढ़ के सिनेमा ला ना एक अलग पहचान दिही यार। हाँ, अमलेश नागेश के कहना है कि ना हमर छत्तीसगढ़ में घलोक बॉलीवुड अउ साउथ जैसे फिल्म बन सकथे। अउ ये फिल्म दंड कुटुंब ह ये चीज ला साबित करके घलोक दिखाही। लोकल टैलेंट के सपोर्ट, हाँ यार, ये फिल्म में आप मन ला लोकल कलाकार दिखे बर मिलही, मतलब ये हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के लिए ना बहुत बड़े मंच होने वाला है। मोर हिसाब से तो ये फिल्म ला सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं यार, बल्कि बड़े लेवल में रिलीज करना चाहिए, जैसे पैन इंडिया रिलीज, ताकि ये फिल्म ला ना पूरा इंडिया देखे, ताकि वो मन भी तो समझे कि ना हमर छत्तीसगढ़ में भी एक ऐसे मूवी बन सकथे, जे फिल्म ला बनाए बर ना बॉलीवुड और साउथ वाला मन ला करोड़ों में, करोड़ों का या 100 करोड़ खर्चा करे बर पड़थे, और हमर छत्तीसगढ़ में वैसे फिल्म ह ना बहुत कम बजट में बन सकथे। अउ हमर छत्तीसगढ़ के कल्चर वल्चर, ये जल जंगल जमीन सबसे रिलेटेड पूरा देश ला देखे बर मिलतिस अउ रियल लोकेशन के साथ। तो भाई, अगर ऐसे हो जाए ना तो बहुत ही मजा आने वाला है। तो संगवारी हो, फाइनल बात, ये फिल्म दंड कुटुंब ला सपोर्ट करना हमर जिम्मेदारी है, काबर कि ये ह एक सिर्फ फिल्म नहीं होय, ये हमर छत्तीसगढ़ के गौरव के शुरुआत हरे। तो संगवारी हो, आप मन ला अमलेश नागेश के जुनून कैसे लगिस हावे, अउ आप मन ये वीडियो ला हर एक छत्तीसगढ़िया तक शेयर करो, जेन ह ना अमलेश नागेश ला सपोर्ट करना चाहथे अउ हमर छत्तीसगढ़ी सिनेमा ला पसंद करथे। तो चलो कमेंट जरूर कर दो ये वीडियो से रिलेटेड आप मन ह, अउ लाइक अउ सब्सक्राइब घलो कर दो यार, काबर कि मैं ऐसने वीडियो बनाते रहता हूँ। तो चलो आप मन से मिलथन कोनो वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।